कहवा ही बाजाना बाजेला, कहवा ही धमकेला हो बाजन बजला, कावाना बाबू दुअरवा कावानी दे के आंगन, कावानी दे के आंगन हो। अयोध्या में बाजाना बाजेला, जनकपुर में धमकेला हो बाजन बजला, दशरथ जी दुअरवा कौशल रानी के आंगन, कौशल्या रानी के आंगन हो। ई मत जानी हा कौशल्या रानी हा माही जरिया रोपेला हो जरिया रोपेली, जनक जी के धियावा तीनाहु कुलवा राखेली, तीनाहु कुलवा राखेली हो।